नमस्कार और सबके स्वागत बा डॉक्टर भोजपुरिया सीखा चैनल में। आज के विषय बा लहसुन। आज जानल जाए लहसुन के गुण के बारे में, लहसुन के फायदा के बारे में। सबसे पहले जान लिया जाए लहसुन के गुण के बारे में। लहसुन के अंदर पावल जाला एंटी फंगल, एंटी बैक्टीरियल एंड एंटीऑक्सीडेंट। एंटीऑक्सीडेंट के साथे साथे एकरे अंदर पावल जाला फास्फोरस, कार्बन, आयरन, मैग्नीशियम, कार्बोहाइड्रेट, जिंक एंड राइबोफ्लेविन, विटामिन B2 एंड थायमिन, विटामिन B1 एंड नियासिन, विटामिन B3। विटामिन B3 के साथे साथे एकरे अंदर पोषक तत्व भी पावल जाला। लहसुन के खइले से बहुत सारा फायदा होला। सबसे पहला फायदा कि ठंडी के महीना में आपके ठंड से बचाई, और दूसरा फायदा ये है कि अगर आप सर्दी, खांसी, जुकाम, बुखार से परेशान बनी तो एकर जौन बा पेस्ट बना के लें, आपके 2 से 3 दिन में काफ़ी राहत मिलाई। 70 से 80% ऐसे राहत मिल जाई। और उसके बाद अगर आपके जौन बाटे कोलेस्ट्रॉल के समस्या बा तो एक जौन बा मध के साथे जौन बा लहसुन के पेस्ट बना के लेले से कोलेस्ट्रॉल के भी काफ़ी सुधार मिलेला। फिर अगर आपके बीपी फ्लक्चुएट होता है, यानी कि बीपी कबो बढ़ता कबो घटता, एहमे भी बहुत राहत दिलावेला। एहू के जौन बा मध के साथ ही जौन बा पेस्ट बना के 2 से 3 बार दिन भर में लेवे के है। 1 हफ्ता से 15 दिन तक काफ़ी राहत मिली। फिर अगर बच्चा के नमूनिया बा, ओमे जौन बा कि लहसुन के सरसों के तेल में जौन बा जरा के ओकरे तलवा और हाथ में मालिश केले से नमूनिया से काफ़ी राहत दिलावेला। फिर अगर दादा लोग के गठिया के दिक्कत बा, दर्द होता गांठ में, तो लहसुन के उपयोग से जौन बा कि काफ़ी राहत मिल जाला। जैसे कि एकर 2 तरह से उपयोग करी। एक तो मान ली आप खाई जौन से कि आपका बॉडी के इम्यूनिटी पावर बढ़ल रहेला ठंडी के महीना में, और दूसरा कि सरसों के तेल में जौन बा जरा करके और वही से मालिश कैले से एकर सूजन और दर्द दोनों में आराम मिल जाला। एकरे साथे साथे अगर आप गैस से परेशान बनी तो सुबह सुबह 2 गो कच्चा लहसुन के 2 गो कली जौन बा रोज खाई। एके जौन बा कि 1 हफ्ता से 15 दिन खैले में आपके 60 से 70% जौन बा गैस के बीमारी से निजात मिल जाई। फिर अगर आप परेशान बानी बैक्टीरियल इन्फेक्शन से, तो लहसुन जौन बा एंटीबायोटिक के भी काम करेला। ओमे भी ई बहुत अच्छा काम करेला। एके लेले से शरीर के बैक्टीरिया के इन्फेक्शन बा जल्दी से जल्दी ख़त्म हो जाई। फिर अगर आपके मर्दाना कमजोरी होता, ओमे भी ई काफ़ी फायदेमंद साबित होला। ही रहल आज के जानकारी। आपके कैसन लगल? अगर आपके ये अच्छा लगल होई तो हमारे चैनल के सब्सक्राइब कर दी और लाइक कर दी और शेयर भी कर दी। तब तक के लिए चलतनी, नमस्कार। फिर मिलब अगले वीडियो में ऐसे ही नए जानकारी के साथ। जय हिंद।